गा, नवा नवा होटल धरे हों। अब इहाँ चाहा बनाए बर दूध नइ हे, त इही जेकर रौतइन ल केहेंव, मोला 2 लीटर दूध देबे ओ कहेंव, त ओ दूध वाले मोला चिल्लात हे, आत हों। अइसे त नमस्कार गा। अरे रहा ना, बर्तन ल रिता करन दे रो। एमे 2 लीटर दे। त तेहा का रोथस ओ? अउ त अभी त मैं कुछु नइ करत हंव। अउ चुप रह। चुप। एक तो नवा नवा होटल धरे हों। अब एकरा ते भो भो रोबे, त अतिक अकन नड्डा ला, ए चाहा ला, तोर ददा पीही। तोला रोना हे, नाली पार में जा। अई, मोला नी चिन्हत हस गा? रौतइन टूरी तोच का वो? नो चेतन। वो? मैं तो माधुरी हूँ चेतन। कोन? माधुरी? हाँ, चेतन। त तुंहर का रोए बर जगह नइ हे? काला बताओं चेतन। मत बता। नहीं चेतन। हैं? आज मोर बर दुख के बहुत बड़े पहाड़ फूट गे चेतन। पहाड़ फूट गे? हाँ, चेतन। कतिक बड़ रिहिस हे? ये मोर से ठट्ठा मजाक मत करे कर चेतन। नहीं तोला लदगा चपका झन जाए कथों गा। वइसन बात नहीं चेतन, आज मोर दाई ददा मन मोला मारपीट के घर से बाहर निकाल दिस। त ते गलती करे होबे। नहीं चेतन। हाँ? एमे तो मैं गलती नहीं करे हूँ। हाँ। एमे तो गलती ते करे हस। ए, मोर धरवा बंधवा दिस का जी। अरे मैं कहीं जानों अउ कहीं ला, त मोर कइसे गलती हे? वाह, ते एक बार मोर से बिहाव करूँ कहिके मोर हाथ मांगे बर ना। वो तो तुंहर घर गे रहे हूँ। त ददा का बोलिस? वो तो तोर अउ मोर बिहाव होही किहिस। अब दाई हे? उही ला तो गाड़िस हे। सब ला बिगाड़िस हे। अच्छा चेतन, मैं दाई ला केहेंव दाई, चेतन हमर घर परिवार के लड़का हे, अच्छा लड़का हे, ओकर संग मोर बिहाव ला कर देतेव केहेंव चेतन। गऊ? गऊ। मन में पहला लड्डू फूटा। काला मन में पहला लड्डू फूटा कहाथस चेतन? अतिक बात ला सुनिस, सुनते के बाद हमर का दाई मोला बड़ मारिस हे, बड़ मारिस हे, मारपीट के घर से बाहर निकाल दिस चेतन, तब तोर अंगना म आत हों। मने अब हमर घर रबे। हाँ चेतन, अब तोर संग रबो। त उही ला पउर नइ आय रहिते। आज ले का झन लोगली का जारतिस। अउ सुन, जेन में तोर घर, तोला मांगे बर गेंव, तोर जगह तोला पूछे बर गेंव, मोला का बोले हस? अनपढ़ हस, गंवार हस, मैं पढ़े लिखे के साथ शादी करहूं कहे। त आज मैं कोसे के मारो सुपरवाइजर हों, ते में जुन्ना कोठा देख के खुश रथस। अब परिवार के रे कहीं का चेतन? आज तोला दिखत हों परिवार के, जे दिन तोला मांगे बर गेंव, ओ दिन दिखत रहे देवार घर के। ताते तात चार झलक हो मरी जाबे। अब तोर कर का झूठ ला बारी मारों चेतन। झूठ बोले, ओल गोइहा जाबे। सुनत हस चेतन? हैं? एक बार ओ साहब के रूम में सोए रहे नहीं। फिर मैं कहीं चोराए नहीं हों नहीं। हाँ, मैं वइसन थोड़ी कहत हँव। हाँ। त ते ओ साहब ला जानथस? हाँ। हाँ चेतन, ओ साहब हमर गाँव में, हमर गाँव में आके रोजगार गारंटी के तहत में काम चालू करवाइस। ए, मुजगहन में? हाँ। हाँ। त ये सब गाँव वाला मन की, गाँव वाला के साथ में महूँ काम करे बर चल देंव। तहूँ जात रहे? हाँ। ले रोजगार गारंटी अउ खुलइया हे, एक दू हफ्ता अउ चल दे। अउ काम करत करत चेतन, हाँ। ओ साहब अउ मोर बीच में प्यार होगे चेतन। साहब अउ तोर प्यार होगे? वइसन तो गाँव गाँव प्यार होते रथे वो, हमर गाँव में तो कई ठन प्यार होत रथे। ले हटा, गोली मार अही। का ओला छोड़ों चेतन? हौ। ओ मोला छोड़ के रायपुर शहर चल दिस गा। ले अही ना गा, धीरज राख, अही। ते काला धीरज राख के कथस चेतन? हौ। शायद तोला पता नहीं हे। का? कि ओकर लइका के अरे, मैं तेहा डहर अंदाजबे नहीं करत हों गा, तभे हमर घर डहर डेरा जमा हे। कहाँ के डारा, कहाँ के खांधा, तेला ते हमर घर मड़ा लाथस। बने नाम कमा, तोर माँ बाप के एक झन टूरी अस, तोरे सल किसोई सानी म होरा भूंजत हे। पर ने ते मर गे, तोर रूप के घमंड में, रूप रंग तोर नोहे तेमे अतिक नखरा। गरब अउ गुमान में गिर गेस न मुड़ भसरा। सियान मन कथे, बिना बिचारे जो करे सो पाछे पछताए। काम बिगड़ गे तोर भर्ती गाड़ा में, जग में होत हंसाए। देना है तो दिल एक को दो, देना है तो दिल एक को दो, मगर नेक को दो। ये नोहे 17 रंग के प्रसाद, जेमे हर एक को दो। मान गया, सम्मान गया, गया आर और मीत, तोर असल मेरा खुद जस कुतिया कस रीत। मैं तोला राख लेके नहीं आंव चेतन भैया। ते मोला खास बुद्धू बनाए बर आए। चेतन भैया, ओ अतका बड़े रायपुर शहर में रथे, अउ मैं एक अकेली लड़की। हाँ। ओला कहाँ कहाँ खोजूँ, कहाँ कहाँ भटकूँ। हाँ। तेकर लिए एक बार ओला खोज के ला लेते चेतन भैया। वाह रे होशियार, गलती तुमन करो, मैं रायपुर में भटके ल जांव। चेतन भैया, एक बार ओला खोज के ला लेते गा। मोर करा टाइम नहीं है। भैया, वइसन मत कर, एक बार मोर अभागिन के लाज बचा दे भैया, मैं तोर पैर परत हंव गा। माधुरी, निज आत्म अनुभूति बिना निज आत्मानंद को क्या जाने? अनब्याही गीता पढ़ पढ़ के ससुरार के बातें क्या जाने? बीड़ी हो उठ, तोर बर आगे समस्या गिड़गिड़ावत हस, तोर इज्जत ल मैं बनाए के प्रयास करहूं। साहब कहाँ रथे, पता बता, खोज के लाहूं। हाँ चेतन भैया, ओ रायपुर शहर जाए से पहिली गा अपन मकान नंबर अउ अपन मोबाइल नंबर दे रिहिस हे गा। वाह, साहब हा मोबाइल नंबर दे हे? हाँ, मोबाइल नंबर दे हे। भोकली, का? जब साहब हा तोला नंबर दे हे, हाँ। त साहब करे का दे रहिस हे? मोबाइल नहीं लगाथे? वाह, त बैलेंस नहीं हे ना। तोर तो बैलेंस के भरइया नहीं हे ना। ला दे, एला तो जिंदा या मुर्दा कहीं से खोज के लाहूं। घर ले कब के निकले हस? काला बताओं चेतन भैया, 3 दिन होगे घर से बाहर निकले हों गा। 3 दिन? हाँ। अउ का खा हस वो? ये दई, काला खाहूं, काला पीहूं दई, देख ना जुच्छा हाथ आत तेला। ते हा मारबे त मारबे, ए अवइया नानचुन ला घला मारबे। अरे तरी ऊपर खाही, तब तो लइका भोगही। एक काम कर, ए मोटा मोटा नड्डा मन ला जल्दी जल्दी गोंज। मैं चार रुकोत हंव, मुहूं ल फार। ले खा, खा, खा। अब्बड़ मया करथस चेतन। ले खा, खा, खा। कोन जनी आते नहीं रहते त मोर का हाल होतिस चेतन। चाहा ला तो पी, चाहा ला तो पी। मोला खाए पीए के तो चेतन, आजकल मोला कहीं कुछु खाए के नहीं भाई गा। तोला नहीं खाए भाई, चला दे। ए कहाँ खाही वो? ए नड्डा ला, ए साहब घले मार, कोहो कोहो खा खा हे। नी खाते तोर खुशी, मुजगहन के कुकुर ला दे दूं, फेर तोला नी दूं। उठ! अउ उठ! अइसे दबा के रखथों, ए सनिचरिन के नाव लेके मोर 1 रुपया के बोहनी नी होय हे। दुकान लेकर नी रखों, नाली पार ढर रखों अइसे। आई, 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 चेतन। काए? देस नहीं रे। काला? उई तोर नड्डा। हदरहीन, खा हस तेला एहा डहा, पचो नी सकत हस, फेर एला मांगत हस। त कइसे करूं दाई? दू जीव के हों, एला खातेंव, ओला खातेंव, कहिके हदर हदर लगत रहिथे। जतका खाना हे, नड्डा ल खा, पानी पीना हे, नाली म जा। अब मोर होटल के किस्मत चमक गे वो। आई, कइसे गा? ते बालोद में नइ अंताजे हस। काला? ये होटल में बने असन लड़की मन काम करथे ना, हाँ। होटल हा बड़ चलथे। या। भले भजिया चुरे रहय चाहे मत चुरे रहय। अइसे का? वो ले जा। हाँ। चल शहर जाते ना। सावन के महीना पावन करे सो, नहाय बर गेंव तरिया, मोर चड्डी लेगे चोर। महूं त कभू बाप पुरखा म रायपुर नी गे हों, अउ साहब काकर कुरिया म रहत होही। हाँ, टेम्पू ड्राइवर मन ला पूछहूं ना, त ओ ह मोला बराबर, ओ साहब कहाँ रथे ना, ओ ह मोला बताही, ओला क्यों बे, तेरा आँख दिखाई दिख नहीं रे? मैं काकर बइला म झापा क्यों रे? मैं तेरे बैल नजर आ रहा हूँ? तो कौन है? यहाँ पर मेरा ड्यूटी है। ड्यूटी? तो? बने संघरेन दादा, ए साहब हा काकर कुरिया म रथे जी? क्या कुरिया? क्वार्टर। पानी में? Shut up! किधर जा रहे हो? ए, उत्ती डहर ले। पीछे नेम प्लेट में क्या लिखा है? ओला नहीं जानो। जब पढ़ा लिखा कुछ नहीं, इतने बड़ा रायपुर शहर मार खाने के लिए, इसको पकड़ और यहाँ से निकल, चल भाग। ए कइसे मोला धमका दिस यार? ये साहब ए कहाथे, मैं नमस्कार नहीं ठोकन पाएंव। नमस्कार साहब। मैं साहब नहीं हूँ, चपरासी। चकराती? Shut up! चपरासी बोलता हूँ, चकराती बोलता हूँ। हाँ। पीए, पीए। तुमन पीए हो? एक गिलास देना। क्यों रे? क्या मैं दारू भट्टी वाला हूँ? तुही मन तो पीए हन का। पीए का मतलब समझते हो? लिखा पढ़ी करने वाला। ओकर डौकी लइका। Shut up! खोजत। तो तुम इस साहब को ढूंढ रहे हो? हाँ। ये साहब तो केबिन के अंदर बैठा है। साहब बैठा अंदर। अंदर। बाहर खड़े हस रे बंदर। साहब ला जाके बता ते अंदर। साहब। क्या बात है दुर्वेश? कोई मेहमान आए जी। अरे यार, तुम बिना कुछ काम करे बैठे हो, बुलाने के लिए आए ना जी। देखो यार दुर्वेश। जी। आज के डेट में खाने को दो रोटी मिली। मिली। आधी कप चाय मिली। मिली। एक नहीं, 17 मेहमान आते हैं। जी। ले आओ बुलाकर। साहब बुलात हे। भीतरी में। अंदर में। नमस्कार साहब। ये क्या बेहुदा हरकत है? अरे ओ दुर्वेश। जी। देखता क्या है, दो चार धक्के लगा, इसको बाहर निकाल। इसको तो लगा। तू धक्का दे। Shut up! मैंने कहा चपरासी को इसको धक्के लगाने के लिए, उसी को धक्के मार रहा है। मैं मोला खींच खींच में लगा दे। पता नहीं कहाँ कहाँ से मुंह उठाकर चले आते हैं। जिला एवं ब्लॉक बालोद, ग्राम पंचायत मुजगहन। अच्छा, तो तुम मुजगहन से आए हो? जी। वैसे हो कौन तुम? मेड़ साहब। नमस्कार साहब। तुम्हारे दिमाग में भूसा भरा है क्या? जी। जी बोलता है बेवकूफ। ये पूरा 420 हे। 5020 हे। हाँ, हाँ। मोर तनखा। बोलते हैं खा। हाँ, बोल। साहब, जिला एवं ब्लॉक बालोद, ग्राम पंचायत मुजगहन में जो शासन के योजना के तहत जो रोजगार गारंटी काम चलत रहिस, मुजगहन में आप करवात रहे हो का? अरे यार, वहाँ अपना ड्यूटी था। आप जब वहाँ रहे हो ना, काम बड़ा सुचारू रूप से चलत रहिस। अरे भाई, हम जहाँ भी जाते हैं, अपना काम स्टिक रहता है। ए डहा, तुंहर गांव गे हे गुप्ता। गुप्ता बोले तो एम.के. गुप्ता। जनता के पैसा ल खा दे हे चुप्ता। अरे यार, देखो भाई, हम काम दिलाते हैं, किसी का पैसा खाते नहीं। तो उहाँ के सियान मन आपके आदत आचरण अच्छा हे कहिके ऑर्डर निकले, ऑर्डर निकले हे, आप ला बता लाऊं। देखो यार, वैसे भी मेरा एडिटिंग का काम रुका हुआ है, मुझे भी जाना था। आ गए हो तो साथ में चलते हैं। चलबो। अरे ओ दुर्वे। जी। इसको फाइल पकड़ा। पकड़ो। चलबो। रूम की तरफ ध्यान देना, इधर उधर घूमना नहीं। ओके जी। तुम पढ़े लिखे कुछ नहीं हो, फाइल में क्या देख रहे हो? मोर धान के टोका ना बही कहिके। चलबो, अपन होके तैं छोड़ा मोला। अपन होके तैं छोड़ा मोला। दगा देके। क्या हुआ? ये सामने में बड़े वाले जो भवन दिखाथे ना, अच्छा, वो सामने। वो मोर भवन हे। अच्छा, तो तुम्हारा मकान है। मोर भवन में लिखा हे। हाँ, कुछ लिखा तो है। मरघट भवन। मरघट का मतलब समझते हो? मरघट का मतलब होता है शमशान घाट। नहीं साहब, जे आदमी मर के शमशान में जाके सम जथे, ओला शमशान कथे। अच्छा। अउ जे घर में आदमी मरथे, ओला मरघट भवन कथे। उहें दू कप चाह पीबो। चलो भाई, बोर रहे तो भाई, चल कर पी लेते हैं। लबरा रे। गो देखे। मारो। अच्छा, तो ये तुम्हारा मकान है? अभी आवास में नंबर लगे हे। वैसे मकान तो अच्छा बना रहे हो, हौ। लेकिन एक चीज बताओ, का? तुम्हारे फैमिली में तुम्हारे माँ बाप वगैरह वगैरह? नहीं हे, एके झन हों, अभी मोर तो बिहाव नहीं होय हे। अच्छा, तो तुम्हारा शादी नहीं हुआ है? हाँ। तो एक काम करो, चाय गरम करो, उसके बाद साइड की तरफ चलते हैं। चाह पीबो कथो? हाँ। बैठो। देख, साहब ला रायपुर ले खोज के ला डरे हों। घर में टूरी के पता नहीं हे वो कहाँ गे हे ते। ये माधुरी बाऊ, ये टूरी मुड़ में राख ल ना हे, ते गोरसी ल बोहे हे। ये घर में का बात हे? कहाँ गेस वो? का बात हो? अरे अन साहब भगा जाही वो। का बात हो? का बात हो? का बात हो? तब, हाँ। कैसे कोचक दी का? त तोला चिल्लातेच हों, त तैं काबर भागथस तब? त तैं जोर जोर से चिल्लात हस। वो मैं तोला बरजत हों ना वो। का बोल? तैं ज्यादा भागे मत कर। त का होगे? तोर स्थिति नाजुक हे। एक तो आधा सीसी हस, हिसाब से दतरी पन, रेंग कथों वो। तैं हा रायपुर शहर में कहीं पी खा के आस का रे? तीन पन ही खा के आत हों। त कहीं गलती करबे ना, तब मार खा के आत हे। साहब नहीं मिलिस? साहब नहीं मिलिस? मिलिस। कहाँ? ये ला देखना। बने चिन। हाँ, गा इच्छा रे। जा पानी दे दे। मुंह धोई भर भले खखारही। हाँ। जल्दी जा, पियासे होही बफरा। यहाँ बैठ ना। अरे यार, मैंने अभी अभी तुमसे पूछा कि तुम्हारे फैमिली में तुम्हारे माँ बाप वगैरह है क्या? हाँ। फिर तुमने बोला नहीं। कुंवारा हन। फिर ये लड़की, हाँ, समझ गया, समझ गया। टूरी ल देखिस, फट ले समझिस। देखो यार, अक्सर तुम्हारे गांव देहात में देखने को मिलता है, हाँ। पहले लड़की को घर में ला लेते हैं, जब बाल बच्चा है उसके बाद शादी कर लेते हैं। हाँ। वैसे लड़की खूबसूरत है। अच्छा है। शादी कर लो। मोला कथे का वा? एकर मुड़ में मसक घा होत हे। उल्टा मुही ल कथे, ठीक है, उस लड़की को लाए हो, बाद में शादी कर लेना, बाल बचाएगी तब। लड़की ल चिन्हत नहीं हे अब सब। आप लड़की नहीं पहचानो? अरे यार, मैं तो आपको भी नहीं पहचानता, आप मेट हो इसलिए पहचान गया। नहीं पहचानना चाहिए, मतलब निकल गया तो लोग पहचानते नहीं। अचरा में बांध के, मया में छांद के, सदा जोत। पूरा कैसेट बाबा लगा रखा है पूरा यार। कैसेट और हज गे ना। देखो यार, अब तुम नौजवान हो गए हो, हाँ? तो तुम्हें शादी कर लेना चाहिए। लड़की नहीं है। और लड़की मिल जाए तो? हमारे घर पैसा नहीं है। और पैसा लड़की के साथ मिल जाए तो? हिम्मत में बिहने ल जयमाला, बिहाव खत्म। देखो यार, मैं कुछ ज्यादा पैसे नहीं रखा हूँ, हाँ। थोड़ा पैसे रखा हूँ, इसको पकड़ो और बड़े मजे से शादी कर लो। ये टूरी सन? हाँ, ये लड़की के साथ शादी कर लो। ये टूरी तो अच्छा है साहब। बहुत सुंदर है। देखो, अब लड़की साथ में, पैसा हाथ में, बड़े मजे से शादी करो, और क्या चाहिए? ये ठिकान के दिन भरोसी लहू। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, साहब, हाँ, दूसरा बर कहीं रहेगा, मोर बर तो भगवान हे। जब देथे ऊपर वाले ना छप्पर फाड़ के, साहब के कहना हे पैसा हाथ में, पहला फायदा, लड़की साथ में, दूसरा फायदा, अउ तीसरा फायदा ला तो सब तुमन हा जाने डरे हो न सियान। अरे फोकट में मोला पैसा मिलत हे, फोकट में मोला बाई मिलत हे, अउ फोकट में मोला लइका घला मिलत हे नहीं। माने तीन तीन चीज के फायदा। पर संगवारी हो, हाँसो मत, थोड़ा गौर करो। ये इंसान पढ़े जरूर हे, पर कढ़े नहीं हे। 70,000 ओकर तनखा हे, पैसा ओला खजवावत हे। अपन हा गलती करे हे, टूरी ल मोर डहर थेम्हावत हे। काकर बल में? पैसा। वाह रे नोट के करामात, बिगड़ गे इंकर मन के जातो पात। पैसा ल कुकुर नी खाय, तेकर ले ए पैसा ला ई कुकुर खाय, तोर पैसा ला धर। अरे यार, रख लो, तुम्हारे काम आएगा। ए टूरी। का चीज भैया? बहुत प्रयास करत हों, पर भी कामयाब नहीं होत हे। ऐ का, हाँ, कहीं कुछ बताबे तब? अउ जब साहब ह तोला नहीं जानों कथे, हाँ? ते अवइया लइका ल कोन जानही? पहले ते जान। त एकर सट्ठी ल मैं उठवाओं। ओहो, भोकवा, ते कहीं बात नहीं समझथस, कैसे? समझथस? कैसे? देख, देख, मोर बनाना नहीं बनाना, सारी काम, सारी जिम्मेदारी तोर ऊपर में सौंप देंव, एक ठन घर में सियान हवस कहिके। हाँ। पहला ते हा जान, बनाबे कि बिगाड़बे, ऐसे कहत हँव। ओइसने क्यों? त? मैं वहाँ एला जान कि का कहत हँव। वाह। साहब अंदर में हे। हाँ, साहब अंदर रूम में बैठे हे। जा, जा संकरी लगा। अब भीतरी में महूँ रहूँ। ते भीतरी में का करबे? वहाँ मिरुल गुगवा। अच्छा, बहुत बड़ी बात है। मैं तो झूठ बोली का? जल्दी जाता। संगवारी हो, नानचुन हमर गांव, पर हमर गांव में न्याय होना चाहिए, अन्याय नहीं होना चाहिए। चाहे काकरो घर के समस्या हो, ई मुजगहन के सियान मन ल बलाहू अउ तुरंत एकर फैसला करहू। दूध ल दूध, पानी ल पानी, तब ते गांव में मोरो रही डंके जोर से निशानी। कहाँ जात हस गा? तुम्हरे घर जात हों गा। काबर जी? चल कनी हमर घर बैठ के आ जाते हों गा। हो, त कैसन टाइप के बैठे के, हमर मुजगहन में बड़े बड़े यहाँ बुजुर्ग सियान हे, हमर बलाहस, बताहस कि नहीं बताहस निमंत्रण ते? ये डहर नहीं देखत हस जी। अरे हो जी। सब आगे हे, बीच मन बाचे। अच्छा, चल हमन आत हन, चल। ए, देशमुख। चल ना, हमर घर डहर रहू सनमुख। का होगे? वो बिलई ल मुसवा धर ले हे। चलो, मारे नहीं सके गा? हाँ, तो तीनों मिलके ठठाहू। चलो, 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 चलो। ए, माधुरी। का चीज भैया? सियान मन कर गे रे हम। कह दो, तीन चार झन आथे हो। ये दई, अतका जल्दी सियान मन आगे? ओमन मोला डर्राथे। तो दई, मैं पहली पानी दे के आ जाथों। दे पानी दे। हाँ। पलेगी कले वो। खुशी रह बेटा, भगवान कुशल रखे। खुशी रह नोनी। जय हो भगवान, बाल बच्चा के धनी हो बाई। होवथे भाई। ए, का होथे रे? देखत हस गा सरपंच? देखत हँव। ये चेतन बड़ा चौतरा हे भैया। बहुत होशियार हे, बेईमान हे। काला गोठियाथो का? तोर बाप हर हर बाबू, नान नान काम बा हमला पूछे। कभू नहीं छोड़े हमला। अब हमू पूछत हन दादा। यहाँ तक के पितर में घलो पूछे। पूछे ना पितर में। तो जी। हाँ। हम तो बलाहन घर भीतर में। कब बलाहस? कब बलाहस रे अड़हा? आज का? कब मंगनी बन्नी कर डरे, कब बिहाव कर डरे, कब बहू लान डरे, तब पूछत हस। कम से कम शादी में हमला निमंत्रण दे रहते, दू बीजा चौलत घला टिके रहते ना। हत रे अड़हा नहीं तो। दादा तोला होथे धोखा। कैसे जी? टूरी आग तुहर मन के पाँव परिस। हाँ, हाँ, हाँ। त हमर घर के तोर बहू ए कथस का? हाँ जी। हमर घर के तोर बहू नो हे। त कोन हे गा? ओ हाँ, मोर ममा के टूरी हे। अच्छा, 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 अच्छा। मोर सन हावे। अच्छा। अच्छा, मैं समझ गया हूँ सरपंच। हाँ। इकर में ममा फूफू चलथे। टूरी आए हुई उढ़रिया। उढ़रिया। बने हे बाबू, बहुत बने। चुगले फफे गा। ये तो दाऊ ए कथे, ये तो नायडू खा का हे। अरे ए, काला काला गोठियाथस रे, बने सुघर अकन बहू मिल गे तब ले तोला चैन नहीं गा। चैन हावे गा, चैन खुलत नहीं हे। कीटाणु। का होगे? दाऊ जी, ये तुंहर जो बगल में बइठे ना, हाँ। ये हमर ग्राम पंचायत मुजगहन में, अच्छा। जो रोजगार के काम चलत रहिस, ई करवात रहिस। अच्छा, हमर मुजगहन में रहिस गर्मी दिन में सरपंच। बहुत दिन रहिस। शायद ओला के.आर. साहू का, के.आर. साहू। सर जी नमस्ते। ए, सर जी नमस्कार, नमस्कार। नमस्कार, बहुत दिन के बाद आना होइस, का बात साहब? वो क्या है ना सर, मेरा प्रमोशन हो गया ना अभी। बधाई हो, बधाई हो। Thank you sir. हम सोचत रहेन हमर गाँव भुले गे करके सोचत रहेन। अरे भाई, ऐसे कैसे भूल जाएंगे? बैठिए, बैठिए, बैठिए। दाऊ जी, हम साहब के आभारी हन। जी। शासन के काम ला लान के हमर मुजगहन पंचायत में रोजगार गारंटी काम खोलिस। जी। हमर मुजगहन के टूरी टूरा सब एक मई कमाए बर गे। सबो घर के लइका जाथे। तो यहू टूरी ल शौक लग गे। अच्छा, रूपसिंह के नोनी ला? ओ, हाँ, हाँ। ये तो दुए हफ्ता जी, जी, जी। थोड़ा से लफड़ा आ गे। वो क्या है, चेतन, लफड़ा हर मुजगहन के नोहे, पूरा छत्तीसगढ़ के लफड़ा है। रोजगार गारंटी के तहत भैया सरकार काम ल खोले हे, आदमी मन इतना निकम्मा हो गए हन, 7 बजे जाबो, 8 बजे खन के आ जाबो। कई झन देखबे, चार अंगुर खन के आ जाबो। इही ज लफड़ा यार, बतात हँव मैं। अरे यार, अंधरा ल मारे 15 लेखा के सरेखा। मैं काला गोठियाथों, ते मैं चार अंगुर के गोठियाथों। अरे मैं चार अंगुर के बात नहीं करत हों जी। तो जी। साहब, हाँ। अउ टूरी, हाँ। कमात कमात गा। अच्छा, अच्छा, अच्छा। इकर दोनों में हो गे प्रेम। अच्छा, अइसे बता ना भाई। त एकर डहर के हाँ, हाँ, हाँ। टूरी हो गे पेट में। अरे, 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 अरे। ओला जानिस ओकर दाई ददा। हाँ, हाँ, हाँ। टूरी निकाल दिन खार खेत में। अरे राम राम। अब वो टूरी हमर घर आ गे। हाँ, हाँ। अब मोला होथे डट्टा। काबर जी? खटिया एक ठन हे। जे दिन के टूरी हे, ते दिन के मैं खटिया में सुतत नहीं हों। अरे, त ते काबर सुतते बइठते नहीं रे? त खटिया में टूरी सुतथे। ओकर स्थिति नाजुक हे कहत हस। त जी। ए सरपंच, हाँ। यहाँ के चेतन भाई बुलाए, नानमुन काम होही कहत रहेन, बड़े जबर काम हरे, हमन फंस गए। हाँ, हाँ। थोड़ा जानकारी लेथन सर से। साहब ल पूछे चले पड़ही अब। आदरणीय साहू जी। जी सर। आपके सामने में चेतन भाई बात तक रखे हे, कहाँ तक के सत्य का बात हे, थोड़ा जानकारी बताओ सर। देखिए देशमुख साहब, जी। आप पढ़े लिखे आदमी, मेरे बात को अच्छी तरीके से समझ सकते हो। जी, जी। अरे भाई, यहाँ से दूर मैं रायपुर में रहता हूँ। जी। किसी गांव के लड़का लड़की को भला मैं कैसे पहचान सकता हूँ? ये मेरे ऊपर इल्जाम भी तो हो सकता है ना। हाँ, साहब बोले तो बिल्कुल सही बात है। सही बात है ना भाई? सही। अरे, पूरा झूठ बोलत हे। हाँ। अउ का तुम मुजगहन में सियानी करथो, निनानी कर सको? अरे चुप, नालायक नहीं तो। झूठ तो भीते बोलत हस। कइसे? लड़की काकर घर हे? हमार घर। कोन राखे हे? मैं। हाँ। ओकर पेट के लइका काकर हे? मोर हे। बस, ते मरबे नहीं बाचा सब। सारी गलती, सारी गलती ले अपना करे। सीधा साधा सांप ला फंसाबे नालायक। बड़े जन अधिकारी ला। तो मैं तो टूरी सन कहीं च नहीं जानों। अरे पगला, कहीं च ला नहीं जानत, कइसे ओकर पेट के लइका ते मोर ए कथस? तुम तो हमी ल लपेटे ल धरथो। मरी जाबे। तोला नहीं लपेटन गा चेतन, तोला पूछन त साहब के गलती। गलती बता। अउ जब साहब ला पूछन त तोर गलती। अरे भाई। काकर बात ला मानबो यार, हमर हाथ में कुछ कोई सबूत नहीं हे, सियान मन करा। धरे हों मजबूत, 3 एकड़ के पर्चा। अरे चेतन, पर्चा नो हे, बहुत बड़े चीज हे, पूरा आईडी, पूरी बायोडाटा, सर्विस बुक, आधार कार्ड हे। हाँ। ये में लिखा हे, हाँ। के.आर. साहू। कमाहू तब खाहू। ए सरपंच, हाँ। साहू जी ल पूछन। ए, साहू जी। जी सर। देखो सर, ये आईडी काकर कहीं घूमे रहिस, कोई छोड़े रहो, याद करो तो। अरे, ये आईडी तो मेरा है, आपको कहाँ से मिला? मोटा हवा गरेर में आ हे। अभी तो कहत रहेंव साहब, देशमुख जी इस प्रकार से जो बात रखे चेतन भाई, सरासर अंजाम में बदनाम हे कि शर्म आना चाहिए आप जैसे अधिकारी कर्मचारी ला। हाँ ना भाई। बाहर से आथो, हमर ग्रामीण अंचल में इस प्रकार से घिनौने हरकत करथो, आप ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। भाई। अभी तो बात हा मात्र 4 शब्द के। सियाने मन कर हे। कसम भगवान की, मुजगहन के नउआ के साथी कर को जानही नहीं। अरे वो चाक जूता मारही। ये मारे जी। जूता में? तो जी। रहा ये मारे। अरे, मारहूँ झापड़ तो छोड़ देबे। मारी दूँ अभी। कानून हाथ मत ले बाबू, ते मरबे त मरबे, तोर सन में हमला मारबे ते। सियान मन ला। त ए मड़ा दे। वो काकर दे देनी मरत ले मारही पनही, पनही तोला। अरे हमर कहने मतलब ये हे चेतन, इकर मन के 70,000, 80,000 तनख्वाह हे गा। शासन द्वारा चुनौती करे गे हे कि रोजगार गारंटी के तहत ग्रामीण अंचल में काम चलत बढ़िया जाग सुचारू रूप से चलहू कहिके। ए मन आथे गा, हमरे बीच में हमरे दाई दीदी बहिनी पर इस प्रकार से घिनौने हरकत करथे। एकरे जैसे मुजगहन में दू चार झन अउ अधिकारी कर्मचारी आ जाए अउ वहू मन अइसने लाइन धरिस, हमर गांव, हमर पंचायत, हमर घर के कोई इज्जत नहीं रही। इज्जत नहीं। ए फैसला नहीं करन कोतवाल। नहीं करन। चल सीधा थाना ले जा। जल्दी ले। नहीं देशमुख साहब, अरे भाई, मुझसे गलती हो गया, इसलिए मैं क्षमा चाहता हूँ और कुछ उचित सलाह बताइए जो मैं सच्चाई के मार्ग में चल सकूँ। अरे हम का उचित सलाह बताबो साहब, शायद आप ला पता नहीं कि लड़की गर्भवती हे। हाँ ना भाई। बताओ गा, हमर बीच के लइका जब गर्भवती हे, ओकर हाथ ला ऊंचा करने वाले कोन हे, ओकर हाथ ला पीला करने वाले कोन हे? वो तो सबो डहर मर गे, समाज डहर ले, गांव डहर ले, कोनो डहर नहीं होइस। सब डहर बर्बाद हो गे। हमर हिसाब से साहब, वो लड़की ला आप ला रखे ल पड़ही। ठीक है देशमुख साहब, लड़की को रखने के लिए मैं तैयार हूँ। चेतन, ओए? वो टूरी राखहूँ कथे यार। अब मैं थोड़े राखहूँ कहत हों यार। जा तो दाई बाप ला बला के लान बे। ए, ममा जल्दी बुला। समझा के बताए लगे। का ए भांचा, का ए जी? कइसे अभी अभी तबीयत ठीक नइ रहे गा? का करबे ददा, ओ लइका के मारे मोला खोर गली में निकले ले भाय गा। होथे गा, अब तोर टूरी बिगड़ गे, त तोला खोर गली में निकले नइ भाय। हाँ जी। चल न उहाँ रबे। कहाँ जी? हमर शौचालय में। ए, कइसे गोठाथस भांचा? जय राम सरपंच। जय राम, जय राम। जय राम दाऊ जी। जय राम बाबा जी, जय राम। जय राम साहब। माधुरी, सियान मन के फैसला अनुसार मामी ममा ल बला के लाहौं, जा पानी दे, पाँव पर। हाँ। हाँ। ए ददा, पानी, गोड़ धो ददा, पाँव परत हँव। अरे भागो, भाग। ए दाई, पानी आ। ए भांचा, का ए? टूरी तोर घर आके, निकाल घर से बाहर। तोला दुनिया में टूरी नइ मिलिस, मोला बता रहिते, खोज के लाके शादी कर रहितेंव। निकाल घर से बाहर। तो अब करे में इतना, मैं आज ले सही घो बूढ़ा गेंव। दाऊ जी, जी। ये लड़की ला मंगनी करे बर इंकर घर में गे रहेंव। अच्छा, ये लड़की ला मंगनी करे पहिली इंकर घर में, ते पहिली गे रहे। शादी मोर सन होही किहिन। ए मन ह। हम पूरा तैयार कर डरे हो गे। हाँ जी। बाद में काय खामी देखिस, अनपढ़ हस, गंवार हस, हम पढ़े लिखे साहब सन शादी करबो किहिन। साहब मिल गे, शादी कर, तो टूरी नाम ला कमा डरे हे। कइसे रुकही? सही बात ला बोलत हे चेतन भाई, गलत लगत जी? गलत काम तो तुमन करे हो, घटिया काम तो तुमन करे हो। घर में बाढ़े लड़की गा, बाढ़े लड़का हे, लेकिन वो लड़की लड़का ल कतिक बेर रखना हे, कइसे रखना हे, घर परिवार में का संस्कार तक रखना हे, ये तुमन होश हुआस नहीं हे। अरे बिल्कुल नहीं। बहुत बड़े गलती करे सरपंच। हाँ, हाँ। काकर घर के लइका गलती बड़े बड़े से गलती हो जाथे। गलती करथे ते चार झन सियान ला बुला के फैसला कराए जाथे। ये मन ह जवान लइका ल मार पीट के घर से बाहर निकाल दिस। मर हर जतिस त बदनाम काकर होतिस? तोर घर के बदनाम होतिस, ये गांव के बदनाम होतिस, पंचायत के बदनाम होतिस, हाँ, हाँ। बहुत बड़े भूल करिस। हाँ, हाँ। जे दिन बबा गरीब बिचारा लइका हा तोर लड़की ल मंगनी करे ल गे रिहिस हे, ओ दिन गरीब अउ अमीर के निर्वाहन नइ करते नी, ये दिन तोला देखे ल नइ मिलतिस। ये मन सरपंच, हाँ, हाँ। बहुत घमंड छाए। बहुत घमंड रहिस हे। हमर बेटी ल पढ़ात लिखात हन, बड़े घर ला देबो, सर्विस वाला देबो कहिके। मिल गे बबा, सर्विस वाला, लूटो मजा अब तुमन ह। का करबे दाऊ जी, हमर घर बाई ल बार बार समझाय, मत भेजो, मत भेज, का कहे ते अड़हत, पढ़े लिखे नहीं, कहीं नइ जानत कहे। अउ कोई जादा कहय त झगरा लड़े दाऊ, काला बताओ। सही बात हे गा सरपंच, गांव म रथन देखथन गा, इंकर घर जाबे शाम सुबह झगरा। रोज के झगरा ही। झगरा के मेन कारण सरपंच बताओं। अच्छा। एकर बाई ह एला समझथे लगथे ना। कइसे भाई? शरम आना चाहिए तोर जइसे नारी जात ला। एला का समझ गे ते खिलौना? अरे दुश्मन, ये खिलौना नो हे, ये तोर पति हरे, ये तोर परमात्मा हरे, अउ साथ साथ में लड़की के बाप। बाप भी हरे। एकरे चरण कमल में रबे नी, त दुनिया से ताड़न ताड़ होही। ये मन सरपंच, हाँ। हमन गांव में रखे के लइक नहीं हे, बिल्कुल नहीं। लेकिन हमन गांव में सामाजिक प्राणी हे, समाज में गांव में एकता बना के रहना हे। आज से सुधरो, अरे बंद कर तुंहर नाटकगिरी ला। हम का जानन बाबा, अइसन होही कहिके। हम का जानन बाबा, अइसन होही कहिके। सब ला ते जानत रहे। ये सब ला जानत रहिसे। जा बेटी, महाभारत सुने ल जा। 1000 के जगह में 3000 रुपया धर ले। पर बेटी, महाभारत सुने ल जात हे, दूसरा टूरा सन बालोद में केरा खात हे। एकर घर में संस्कार? कोई संस्कार नहीं। पूरा अंधकार। कथे, जइसन जइसन घर दुआर, तइसन तइसन खइरपा, जइसन जइसन माँ बाप, तइसन तइसन लइका। एकरो दाई कोतवाल सन उड़हरिया भागे हे। त ओकर दाई हा काकरो सन उड़हरिया भागे। तो जी। के झन के फैसला करत रबो गा? वो अपन समाज में समाज में निपट। एक ठन बात बढ़िया हे, पंचायत फैसला होगे, लड़की लड़का सन में रहे तैयार हे, लड़का भी लड़की रखे तैयार हे, लेकिन इकर मन के कोई गारंटी का नहीं हे। कब ये हमर लइका ल छोड़ के भगही तेकर कोई भरोसा नहीं हे। एक काम करबो, पंचायत के सामने में शादी करबो, हाँ बे। दू ठन हार के व्यवस्था कर। हाँ जी, हम सियान मन गवाही रबो। हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव माधव। हाँ चेतन भैया। एला प्रेम से धर। दे। ए साहब, एला पकड़ जी। और जब मैं मंत्र पढ़ूंगा, पढ़ दे। उसके बाद एक दूसरा के घेंच में खुसेरना। घेंच मत का, गला कथे ओला। मंत्र पढ़ दियो। पढ़। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। इदं गायत्री, इदं, इदं गायत्री। एक मतलब इकर बिहाव ते खुश हस, तेरा कहाँ के? सब ला का उसरे, तेला हरियर उसरे। अउ ये कोन कोन ताली बजात रहे होते हो? कोई ताली मत बजाओ। ताली कहाँ बजाहू? मैं बतात हूँ, तुहर मइके में शादी होही, ताली बजाहू, तुमला लुगरा दिही। अउ इंकर बिहाव के कोई तुम आशा करत हो लुगरा के, ते लुगरा त लुगरा, नानचुन मोला चड्डी नी मिले। ए! अरे, कहीं बर बिहाव कहीं वसने थी। गरीबी रेखा के नीचे वाले मन ला। तोला बहुत बड़े चीज मिलही चेतन। का जी? अगर बउरे ल जानबे तब। हिसाब से बउरबो। भई ते पढ़े लिखे नी रहे, बावजूद शहर पहाड़ में गेस अउ पढ़े लिखे अधिकारी कर्मचारी पकड़ के लाए। इंकर मन के जिंदगी बना दे। अब तोर सारी जिंदगी बनाए के जिम्मेदारी हम साहब ला सौंपत। आपने ठीक ही कहा देशमुख साहब। जी। अरे भाई, मैं तो पढ़ लिख कर अनपढ़ हो गया। जी। धन्यवाद तो इन बंधु को देता हूँ, जो काश, काश हर नौजवान के मन में वो धारणा हो, जो माँ बहन बेटी के ऊपर अत्याचार हो रहा है ना, ये निश्चित ही सिमट जाएगा। और एक बात और कहना चाहूंगा देशमुख साहब। जी। अरे मुझे तो क्या, संसार के किसी आदमी को ये अधिकार नहीं है किसी लड़की की जिंदगी के साथ खिलवाड़ करने का। इसीलिए कहते हैं दोस्त, अरे जिंदगी में किसी से प्यार मत करना मेरी तरह। दोस्तों, जिंदगी में किसी से प्यार मत करना, यदि हो जाए तो कभी इनकार मत करना। चलना संभल कर उन राहों पे, किसी की जिंदगी बर्बाद मत करना, बर्बाद मत करना। बजाओ, बजाओ। ए दे चेतन, यहू डहर काम होगे। निपट गे। पंचायत में जात हन, आचार संहिता लगने वाला है। ले जाओ, हाँ, हाँ, जाओ। चेतन, तोर मोर का रिश्ता हे बला? ममा फूफू के भाई बहिनी। सुनत हस चेतन, हाँ। हमर गोंडवाना समाज में रिश्ता नाता ल अब्बड़ मानथे। हाँ। एक ठन में बर बिहाव होथे, हाँ। अउ एक ठन में सग भाई बहिनी टाइप के मानथे ना। हाँ। तो ये बर बिहाव के रिश्ता ल छोड़, अउ मोर सने भाई बहिनी के नाता ल जोड़। आज ले मैं तोर भाई कहूँ अउ तोर हाथ में राखी बांधहूँ गा। हाँ, तहन मैं तोला दीदी कहूँ। अउ यहाँ दे ल वहाँ भांटो कहूँ। अउ अइया ल वो भांचा। एक काम करूँ, भांचा ही ना, हाँ। भांचा ल पाके मोर होटल डहर लाबे। अई का बगा? ओला चाहा पाती खादा खवाबे। ए, लइका मारबे बचाबे। जल्दी पनकही कथों। साहब। क्या बात है? कैसे मोला छोड़ के चले गे साहब? नहीं रे मधु, ए मोर पहली अउ आखिरी गलती रिहिसे, मोला माफ कर दे रे बाबा। अब तो नहीं जाओ ना? नहीं। तोर मया के बंधना मा बंधा।